राम राम भाई सारया नै, और सब ठीक ठाक होंगे, परमात्मा सबनै ठीक ठाक राखै। तो भाई, कई बार ऐसा होया करै, हम कितने स्याणे बण लें। देखो, ये सरसों के फूल तोड़े हैं, हम कितने स्याणे बण लें, जिंदगी स्याणी ना बणन दिया करै। तो मैं पूरी कोशिश करया करती, मेरे हस्बैंड बल्कि कहण लागे कि तू ना पड़वावै अड़ंगा, मन्नै पाड़ना पड़ेगा, मखा ना, मैं पड़वाऊंगी। तो भाई, अड़ंगा पड़वाण ती बैठ गई हूँ। तो मैं जितनी बार पालक मेथी वगैरह लेण जाऊँ हूँ ना, तो अड़ंगा पाड़ कै आया करूँ। और आज एक बाण ती है ना, पालक देण ती पन्नी पैक कर ली और वा घरां भूल गई, बहुत दुख महसूस होया सच में। तो भाई, फेर पहुँचाऊँगी अपणी भाण धोरै भी। तो भाई, परमात्मा है ना, हमारे साथ होवै है, लेकिन कई बार ऐसा होया करै कि वो परीक्षा लिया करै, दिखावे, यो इंसान रुकेगा। यूट्यूब पर मैंने वीडियोज़ डालनी फेर भी नहीं छोड़ी, क्योंकि मैं मतलब न्यू सोचूं थी, ले आज नहीं तो कल ठीक होंगी, कल नहीं तो परसों ठीक होंगी। ये विश्वास होया करै ना, ये परमात्मा की देन होया करै। वैसे तो जुकाम हो रहा है, लेकिन है ना, फेर भी न्यू है भाई, लगे रहना है जीवन में, रुकना नहीं है। तो भाई, मैं अपणी बताऊँ, मेरै नज़र लाग री थी। न्यू कह दे हैं, नज़र क्यूकर लागी भाई, इतनी मैं सुथरी कोन्या। लेकिन नज़र लागण का मतलब कारण होया करै कई बार। मेरी माँ कह री थी कि खून पतला हो है या फेर मीठा हो है, मतलब बड़े बुजुर्ग न्यू बताया करें। तो इस वजह तै इंसान कै टोक लाग्या करै। ज्यूकर न्यू कह दे, एक ए सुथरा सूट, एक ए सुथरे कपड़े, मतलब कुछ भी हो, जरूरी ना है कि मैं ही सुथरी लागती हूँ, मेरे कपड़े भी सुथरे हो सकें, तो उन पर नज़र लाग जा। तो भाई, अपणी टोक वार लेणी चाहिए। तो भाई, टोक लाग जा है ना, मतलब मेरे सिर में दर्द रहा करता, पैरां में, कमर में, मतलब सारे कै दर्द रहा करता। तो मन्नै सोची, मखा ले न्यू होता होगा मौसम की वजह तै। एक हफ्ता न्यू मान लो मेरै है ना, हद तै ज़्यादा दर्द रहा है पैरां में, कमर में, और बुखार चढ़्या है उतरया, चढ़्या है उतरया। तो भाई, नज़र उतार लेणी चाहिए महीने में, मतलब अपणे बच्चों की भी उतार लेणी चाहिए, चाहे उनकै कोई दिक्कत ना हो तो भी उतार लेणी चाहिए, क्योंकि नज़र लगाण आळा का भाई उनकी गलती ना होती जिनकी नज़र लागै। कुदरती या बात होया करै कि कुछ औरतें मन मन में अगर ये कह दे ना कि ये वा तो देख के सुथरी लागै, या फिर देख उसका सूट कितना सुथरा, तो उस समय टोक हो जाया करै भाई, चाहे बच्चों का भी हो जाए कि देख कितना सूधा बाळक है या फिर कितना चंचल बाळक है, तो उसमें टोक हो जाया करै। तो भाई, अच्छा सारा अड़ंगा पाड़ दिया था खेत में, लागे रहे थे। देखो, जीवन चलने का नाम, चलते रहो सुबह शाम। तो भाई, मेरी सोच या है, मेरै न्यू मान लो सुबह तै दिक्कत ज़्यादा रहा करती, और मतलब है ना, सच में सुबह मैं योग करया करती, मेरा योग भी छूट गया, एक्सरसाइज छूट गई, और मैं हेल्दी खाना खाया करती, वो भी छूट गया। चाय छोड़ दी थी, वा फेर शुरू कर दी, और इतनी चाय पी ली, चार चार पाँच पाँच बार चाय पी, मतलब इतनी गलती करी है, मैं खुद में महसूस करूँ, लेकिन मैं चाय छोड़ नहीं पा रही थी, क्योंकि जब भी जुकाम होवै, सिर में दर्द होवै, बुखार होवै, जब भी मेरै न्यू हो जा, लै चाय पी लूँ, चाय तै ठीक हो जाऊँगी। तो ये कुदरती बातें होया करै भाई, अपणी टोक वारते रहा करो। हरेक भाण तै, हरेक तै कह रही हूँ मैं कि भाई अपणे परिवार का ध्यान रखो। और एक भाण ती मन्नै कल भेजी थी, मतलब आज कमेंट करया है कि भाई अपणी नज़र उतार लिए बेबे, क्योंकि है ना, नज़र, कई बार आँखों में दर्द होणा, सिर में दर्द होणा, अजीब महसूस होणा, तो ये मतलब कारण है, या फिर बिना बात का टेंशन बनना, कोई कारण नहीं। हम खुश हैं भगवान की दया से, पहले से तो अच्छे हालात में हैं। पहले हमारे हालात ऐसे थे भई, मेरे पास किराए के भी पैसे नहीं होया करते, सच में बताऊँ। और मैं फिर भी मतलब अपणा वो कह्या करें ना, अगर चुंदड़ी भी पुराणी होती ना, तो उनमें मैं अपणा काम चलाया करती, बाहर भीतर अपणा चुन्नी ओढ़्या करते। कितनी गर्मी होती, पसीना कितना आवै भाई, चुन्नी तै पूछा नहीं जा, लेकिन फिर भी बाहर भीतर चुन्नी और घर में अपणे वा पुराणी सी चुंदड़ी ओढ़े रहा करती। तो अपणा काम चलाणा होया करै भाई। हर एक इंसान नै एक बार जरूर गरीबी भगवान दिखावै है, परीक्षा लेवै है, लेकिन इब हालात अच्छे चल रहे, जब तक मेरै टेंशन कदे बणी नहीं, इतना दुख था। और इब जब हालात ठीक हैं, इब मेरै टेंशन भी बणगी, हाथ पैरां में दर्द, सब मतलब इतनी प्रॉब्लम होगी ना। इब फेर एकदम मेरे मन में आया कि मैं टोक वार के देखूँ, अपणी नज़र उतार के देखूँ। तो भाई टोक किस तरियां वारया करें, वा वीडियो भी भेजूँगी। उस तै है ना टोक इतनी बढ़िया उतर जाए कि आप मतलब, इतना चैन पड़ गया मेरै। काल मन्नै तीन बात वारी और आप हैरान हो जाओगे कि वे तीनों बात न्यू आवाज़ आवै उनमें तै। मतलब मैं इतनी डर गई, मखा हाय राम, मैं इतनी मतलब इसलिए परेशान थी। एक होया करै ना बिना कारण परेशानी होणा, बिना कारण हाथ पैरों में दर्द होणा। इब अच्छा खा पी रहे हैं, अच्छा अपणे भाई यूज़ कर रहे हैं, हर एक चीज़ है परमात्मा की दया से। जब मैं इतनी दुखी महसूस कर रही हूँ तो भाई हर एक, मतलब हर एक भाण ने कहना चाहूँगी भाई, अपने पति की भी नज़र उतारनी चाहिए। एक बार तो मन्ने मेरे हस्बैंड की उतारी थी और वीडियो भी भेजी थी भाई। तो पता है नज़र उतारण का के फ़ायदा हो है कि भई अगर किसे की नज़र भी लागी हो ना, तो इंसान दुखी महसूस करे बिना कारण, सिर दुखे, पैर दुखे, ये नज़र लागण के कारण होया करें। तो भाई अपना नज़र ज़रूर उतारते रहियो। और भाई खेत में अड़ंगा पाड़या था और भाई अच्छे सारे बेर लाग रहे थे, बेर चुगे थे, खाए थे और बहुत ही स्वादिष्ट बेर लाग रहे हैं भाई, भगवान की दात है। किसे ने खाणे हो तो बड़बेरी नीचे पहुँच कर अपना तोड़ के खा लियो भाई, मनाही है नी। हाँ, कच्चे बेर तोड़ियो मत ना। तो भाई बेर बहुत स्वादिष्ट हो रहे हैं। और इब अड़ंगा पाड़े जावांगे ना, तो ये है ना, मतलब पालक, मेथी, धनिया बढ़िया हो जाएंगे। बस जाड्डे के मारे तो होए थे कम, और फेर न्यू है बाद में सही हो गए। फेर मेरे हस्बैंड बोले कि तू थक गई? मका ना, थकी तो कोन्या, बोल्या घूम ले तू। तो देखो, खेत में तो मैं रहती सही और घर में आते ही मेरा अर्जरी हो जाती। मैं अपने घर आ गई, उड़े भी मैं ठीक थी, और यहाँ पे आते भी मतलब अजीब सी उदासी होवे थी। तो वो एक टोक का, नज़र का भी प्रॉब्लम होया करे। तो भाई मेरे हस्बैंड लाग रहे थे, बहुत मेहनत करे हैं ये भी, और जीवन में हर एक इंसान करे है, यूँ देख्या जाता है। बाकी ये है ना, नौकरी भी अपना सही चला रहे हैं, काम नौकरी कर रहे हैं और अपना भाई काम चला रहे हैं, खेत में भी मदद करे हैं। और मैं मतलब मदद तो मैं करूँ ही इनकी, ये ही मतलब करता धरता है देख्या जा तो। तो भाई अपने जीवन की बताण लाग रहे हैं, वीडियो ने देखो तो पूरी देख्या करो, नहीं तो भाई कोई फ़ायदा ही नहीं होता है ना। किसी की मेहनत ख़राब नहीं करनी चाहिए, भगवान बुरा माने। देखो भगवान से डर लो, इंसान से डरो ना डरो। फेर मैं अच्छी सारी पालक तोड़ के ल्याई साथ की साथ। और भाई घर आते ही अपना कपड़े सुखाण लागी, चाकी चला ली थी, आटा पेसण लाग रहा था और कपड़े सुखाण लाग रही थी। कपड़े नीचे मशीन में बेशक सुखा ले थे जाडे में, लेकिन है ना वो फ़ायदा कोनी ना भाई, धूप नहीं आवे इतना कोई स्वाद नहीं कपड़े सुखाण का सच में। वो कह्या करे ना, घाम बाल लगे बिना कपड़ा मतलब साफ नहीं मान्या जाता। तो घाम हवा लागे पीछे ये कपड़ा बढ़िया सूखे है और उसकी सीलन जावे है। तो भाई इब घाम के मतलब गर्मी के दिन आ गए हैं और परमात्मा ने चाही तो मैं सुबह सुबह घूमण जाया करूँगी, छत पे घूम्या करूँगी, एक्सरसाइज करूँगी। तो कोशिश तो भाई हम करते रहे हैं, लेकिन वह बात नहीं बनती ना कि हम कितना ही कर ले फिर भी होवे वो है जो परमात्मा ने मंजूर है। मेरी है ना वेट मतलब शुरू में मैंने करया 74 था, आज भी तुल के आई हूँ, 74 वजन पाया मेरा। तो भाई मेरा तो मोटापा ए घणा बड्डा मतलब खाड़ा हो रहा है जी ने, क्यूकर मोटापे ना कम करूँ मैं तो है ना, जब सांस चढ़ जाए, लेकिन है ना मोटापे की वजह तै मेरा कदे सांस नहीं चढ़ा करता। देखो अच्छा खान पान हो तो इंसान का कुछ नहीं होना चाहिए ना। तो भाई चाय तो देखो मैं पीऊँ तीन चार बार जाडे जाडे भाई, या फिर जुकाम खांसी हो जा, बुखार हो जा, और ना तो है ना ज़्यादातर बढ़िया भोजन खावे हैं। और इतना बढ़िया भोजन इसमें लॉकडाउन में खाया करते ना, भाज भाज के खेत में जाया करती। अरे एक बार तो मैं खेत में चार पांच चक्कर कट गए तो भाई किसे बाण ने कह दी अक इतने चक्कर काट आई, बुलाया तो इतने चक्कर गिण लिए किसे ने। तो एक बाण बतावे थी कि एक जनी ने तेरे चक्कर गिण लिए, तू इतने चक्कर काट आई खेत में। मका बेबे, इब खेत आला तो जाके बैठ जा, कह दे चाय लिया, दूध, चाय लिया, इब रोटी लिया, इब कस्सी चाहिए, इब जेली चाहिए, तो मतलब कई चीज़ जंतर झाड़े थे जब की बात है। तो मका वो ऑर्डर करे जा अर मैं ल्याए जाऊँ। तो मतलब कती हार नहीं मानू थी भाई। उस टाइम टोक लागी, वा टोक वारी, फिर उसके बाद बीमार होते होते प्रॉब्लम ज़्यादा होगी। और फिर बाद में इब समझ में आवे कि या टोक है ना, या नज़र लागना सबसे खतरनाक है सच में। तो नज़र लाग जा तो उसते बच के रहो भाई। हाथ पैरां में सिर में दर्द हो तो ज़रूर टोक वारया करो, और टोक मतलब नज़र उतार लिया करो अपनी, या फिर उतरवा लिया करो। तो घर में बड़ा बुजुर्ग हो तो वो उतार दे भाई। मैं तो अपनी बेटियां की नज़र उतारया करूँ, मेरे पति देव की उतारया करूँ और अपनी उतारया करूँ। तो भाई परमात्मा इन्हें ठीक ठाक रखे और सुख शांति बनी रहे, अपने काम के लागे रहां। और वैसे पहले तो न्यू है, सूट तो मेरा आवे है, वो तो न्यू है नहीं, ज़्यादा दिक्कत नहीं है भगवान की दया तै। फिर भाई मैं छत पे बैठ गई थी और कपड़े सुखा गए। ये देखो बंदर आ रहा है भाई, बंदर की नज़र है। मैं हटी और न्यू मान लो दुर्घटना घटी, मतलब कुछ ना कुछ लेकर जाओगा। और सारे काम के कपड़े हैं, एक कपड़ा भी ऐसा नहीं जो पुराना हो, जो गेरण का हो, तो भाई गेरण का उठा ले जा, कोई दिक्कत नहीं। पर इसमें दिक्कत आवा अगर नहीं उठा ले जा। तो भाई पालक धोई थी छत पे और अखार बाडा काट के ल्याई थी, मतलब बिना न्यू देखे के अड़ंगा है, पालक है, सारा लगातार काटा था। मका ला जल्दी जल्दी काट लूँ क्योंकि अड़ंगा पाड़ना था। तो भाई अड़ंगा पाड़ कै आए अर खेत में आच्छा काम करकै आए और फेर पौध्यां में देण लागी पाणी। भाई हरियाली भी मेरै खूब थी छत पै। और है ना, इब सब कुछ डाउन होते, या नजर लागणा हो है, या वीडियो तै के बणाण लागी, कोई ना कोई इसी देखै जिकी नजर लागै। इब उन्नै पकड़ूं क्यूकर, तो पकड़ना छोड़ो और अपणी नजर उतारो और खुश रहो, मस्त रहो। जीवन जिंदगी जीने के लिए है, परमात्मा दया करें। बस इब नजर उतर गई, इब अपने काम कै लागी रहा करूँगी और भी कोशिश करूँगी और ज़्यादा अच्छे व्लॉग्स डालण की। और भाई किसे नै पसंद आवैंगे, किसे नै ना आवैं। और नजर लागे पीछे तो देखो घणी डाउन होगी थी सच में। और इब पौध्यां की सेवा करे पीछे भी एक न्यारा ए सुख मिलै है। और शाम नै बणाई थी भाई पालक की सब्जी, तो भाई, थोड़ा बेसन घोल कै बणा दिया करूँ। और वीडियो अच्छी लागै तो लाइक कर दियो, सब्सक्राइब कर दियो और शेयर कर दियो। और भाई हिम्मत मैं भी हारण आली नहीं हूँ और कोशिश करती रहूँगी, जितना हो सकेगा मैं अपना काम अच्छे से करूँगी। और जीवन में जितना हो सके हमने करते रहना चाहिए, मोटिवेशनल माइंड रखना चाहिए कि भाई हमने आगे बढ़ना है, ये करना है, इब ये करना है, तो लगे रहण में जीवन है। और कई बार, एक आधी बार वैसे व्लॉग बणाऊँगी भाई, ज़्यादा वो नहीं बणा पाती ना मैं। जैसे ये वीडियो अलग-अलग बणाऊँ तो नरा टाइम लाग जाए, इतना टाइम होता नहीं। सुबह मैं छत पै गई थी, आज शुरुआत हो गई छत पै जाण की। राम राम सभी को। बहुत ज़्यादा ठंड हो रही है, देख सको चारों तरफ धुंध हो रही है। ये देखो भाई, धुंध कितनी ज़्यादा हो रही है और चिड़ियों की आवाज़ आ रही थी।